प्रद्युम्नो रक्मिणेयः खलु तव कलाशम्बरेणाहृतस्तम् हत्वा रत्या सहाप्तो निजपुरमहरद्रुक्मिकन्यां च धन्याम् तत्पुत्रोऽथानिरुद्धो गुणनिधिरवहद्रोचनां रुक्मिपौत्रीम् तत्रोद्वाहे गतत्वं न्यवधिमुसलिना रुक्म्यपिद्यूतवैराट् बाणस्य साबलिसुतस्य सहस्रबाहो माहेश्वरस्य महिता दुहिता अखिलोषा त्वत्पौत्रमेन मनिरुद्धमदृष्टपूर्वं स्वप्नेन भूय भगवन् विरखातुराभूत् योगिन्यतीव कुशला खलु चित्रलेखा तस्या सखी विलिखति तरुणानशेषान् तत्रानिरुद्धमुषया विदितं निशायाम् आनेष्टयोगवरतो भवतो निकेतात् कन्यापुरे दयितया सुखमारमन्तम् चैनं कथञ्चन बबन्धुषि सर्वबन्धौ श्रीनारदोक्ततदुदन्तदुरन्तरोषैः त्वं तस्य शोणितपुरं यदुभिर्न्यरुन्धाः पुरीपालशैलप्रियदुहितृनाथोऽस्य भगवान् समं भूतव्रातैर्यदुबरमशङ्कं निरुरुदे महाप्राणो बाणो झटिति युयुधानेन युधे गुह प्रद्युम्नेन त्वमपि पुरहन्त्रा झगटिके निरुद्धासे शास्त्रे मुमुषितवास्त्रेण गिरिशे द्रुता भूता भीता प्रमथपुरवीरा प्रमथिताः परास्कन्दस्कन्दकुसुमशरबाणैश्च सचिवः सकुम्भाण्डो भाण्डं नवमिव बलेनाशु बिबिदे चापानां पञ्चसत्या प्रसभमुपगते छिन्नचापेथवाणे व्यर्थे याते समेत्वाज्वरपतिरसनैरज्वरित्वज्वरेण ज्ञानीस्तुत्वा स दत्त्वा तव चरितजुषां विज्वरं स्वज्वरोगात् प्रायोऽन्तज्ञानवन्तोऽपि च बहुतमसा रौद्रचेष्टा हि रौद्राः बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषाद्वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुभुषुषा शङ्करेणोपगीतः तद्वाचाशिष्टबाहुद्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धसहोषः मुहुस्तावच्छक्रं वरुणमजयो नन्दहरणे यमं बालानीतौ दवदहनपाने निरसखं विधिं वत्सस्ते ये गिरिशमिह बाणस्य समरे विभो विश्वोत्कर्षे तदयमवतारो जयति ते द्विजरुषाकृकलासवपुर्धरं नृगनृपं त्रिदिवालयमापयन् निजजने द्विजभक्तिमनुत्तमाम् उपदिशन् पवनेश्वर पाहि माम्।